कान्ताय कल्याण निधये निधयेतिनाम् श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् लक्ष्मी सविभ्रमालोक सुभ्रूविभ्रमचक्षुषे चक्षुषे सर्वलोकानां वेङ्कटेशाय मङ्गलम् श्रीवेङ्कटाद्रिशृङ्गाग्रमङ्गलाभरणाग्रये मङ्गलानां निवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् सर्वावयव सौन्दर्य सम्पदा सर्वचेतसां सदा सम्मोहनायास्तु वेङ्कटेशाय मङ्गलम् नित्याय निरवध्याय सत्यानन्दचिदात्मने सर्वान्तरात्मने श्रीमद् वेङ्कटेशाय मङ्गलम् स्वतः सर्वविदे सर्वशक्तये सर्वशेषिने सुलभाय सुशीलाय वेङ्कटेशाय मङ्गलम् परस्मै ब्रह्मणे पूर्णकामाय परमात्मने प्रयुञ्जे परतत्त्वाय वेङ्कटेशाय मङ्गलम् आकालतत्त्वमशान्तमात्मनामनुपश्यताम् अतृप्त्यमृतरूपाय वेङ्कटेशाय मङ्गलम् प्रायस्वचरणौ पुंसां शरण्यत्वेन पाणिना कृपया दिशते श्रीमद् वेङ्कटेशाय मङ्गलम् दयामृततरङ्गिण्या तरङ्गैरिव शीतलै अपाङ्गै आनन्दनिलय वर परिपालका गोविन्द गोविन्द पुन्नमि वेन्नेल्ल गोविन्द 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 चिन्नि पूमाल सेवल गोविन्द गोविन्द वेङ्कटेश वेन्नेल्ल गोविन्द गोविन्द पूमाल सेवल गोविन्द गोविन्द सदा अखिलांड कोटि ब्रह्मांड नायका आनंद निलय वर परिपालका श्री वेंकटेश श्रित संबंध सेवा भाग्यं देहि मुकुंद अखिलांड कोटि ब्रह्मांड नायका आनंद निलय वर परिपालका తిరుపదములకు తిరువడిదండలు శ్రీభూసతులకు సిరిహారములు తిరుపదములకు తిరువడిదండలు శ్రీభూసతులకు సిరిహారములు అకళంక శంఖ చక్రాలకు అపురూప కుసుమమాలికలు ఆజానుబాహు పర్యంతము అలరుల తావళహారములు అఖిలాండ కోటి బ్రహ్మాండ నాయక ఆనంద నిలయ వర పరిపా